नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? बज्जी गे रातीं दे 9 ते अस आई गे लेइयै प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। दोधी मेरे पिच्छे पेई गे न अज्ज, बड़े मैसेज न दोधियें दे। ओह् आखा दे, "महाराज, पैह्लें बाह्र आनियै पता ते करो, फीड मैंह्गी होई गेदी, पट्ठे मैंह्गे होई गेदे, दुद्ध ते मैंह्गा होना गै होना।" कोई आखा 3 रपेऽ बधेआ, कोई 5, 10 रपेऽ बी बधेआ जे कुतै। पनीर बी बधेआ कोई 30-35 रपेऽ, ते देहीं बी बधेआ, मोमो बी बधी गे, एह् जेह्ड़े डोसे डासे न, एह् बी बधी गे, ते फिर दुद्ध बी बधना गै हा। अज्ज सारे गै लिखा दे न, फीड बड़ी मैंह्गी होई ऐ महाराज, तुस पैह्लें पता करो। तुस दोधियें दे पिच्छें पेई गेदे, आखा दे दोधी मच्छरी गे न। नेईं, मैंह्गाई ते बधी ऐ, एह्दे च कोई शक्क निं ऐ। ते हून दोधी बी सारे किट्ठे होई गेदे, भाई तुं'दी बी गल्ल करी लैन्ने आं कि भाई वाकया मैंह्गाई ते ऐ। हून तुसें बधाया, पर बधाया ते कुतै 10 रपेऽ, कुतै 5 रपेऽ, ते कोई आखा 3 रपेऽ बधेआ। पर साढ़े घर जेह्ड़ा दोधी दिंदा दुद्ध, ओह् आखा दा जी अगले म्हीने कोला बधाना 5 रपेऽ। बधाई लै भ्रावा, तूं बी, होर केह् करी सकने हून, क्योंकि हर चीज बधा दी ऐ भाई। नैट बी मैंह्गा, गैस बी मैंह्गी, कपड़े बी मैंह्गे, हर चीज मैंह्गी। हून बनना केह् ऐ अग्गें, एह् निं पता। 2-3 म्हीने बाद हालत ज्यादा खराब होनी। त्यारी करी लैएओ, पेट्रोल डीजल सब मैंह्गा मैंह्गा ऐ। चलो, एह् चलदे रौह्ना। एह्दे कोला पैह्लें अस अग्गें गल्ल करचै, अज्ज इक साढ़ी दुख आह्ली खबर ऐ कि डोगरी दे साढ़े इक बड़े अच्छे कवि हे पूरन चंद बडगोत्रा होर, और एह् डोगरी दे बिच उ'नें मतियां सारियां चीजां ऐसियां लिखियां जेह्ड़ियां होर लोकें जि'नेंगी हत्थ निं पाया, जि'यां खुआन, बझारतां, बाल साहित्य, फिर कुंडली संग्रैह, चार लिखी ओड़े दे उ'नें। इं'दा जन्म जेह्ड़ा ऐ 12 जनवरी 1937 च कोट भलवाल ग्रां च होआ हा ते अज्ज उं'दा निधन होई गेआ ते अंतिम संस्कार बी उं'दा होई गेआ। डोगरी दे मन्ने परमन्ने दे कवि हे ते जम्मू कश्मीर कल्चरल अकैडमी जेह्ड़ी सिराजा डोगरी दी निकलदी ऐ, उं'दियां जेह्ड़ियां प्रधान न, रीटा खड़ेयाल, उ'नें बी श्रद्धांजलि अपनी फेसबुक पर दित्ती ऐ ते मते सारे कवियें, डोगरी दे जिन्ने बी साहित्यकार न, सारें गै अज्ज उ'नेंगी अपनी श्रद्धांजलि दित्ती दी ऐ। जेह्ड़े पूरन चंद बडगोत्रा होर जेह्ड़े न, एह् गौरमैंट मलाजम हे ते 1955-56 च उ'नें लिखना शुरू कीता डोगरी च। उं'दी पैह्ली जेह्ड़ी आई कविता संग्रैह आया तलाश लोई दी, ओह्दे कन्नै गै फिर उं'दे गीत ते कुंडलियें दा संग्रैह जेह्ड़ा 2002 च छपेआ पैह्ला। फिर 2008 च इक बारी फ्ही सुतैंतर कुंडली संग्रैह जेह्ड़ा छपेआ। ओह्दे बाद च कुल देव जेह्ड़े बड़गालें दे देवते न, इं'दियां उ'नें आरतियां भजन बी मते सारे लिखे। फिर बझारतां, खुआन, बाल साहित्य, फिर इं'दा इक आया सुक्का सौन कविता गीत संग्रैह 2009 दे बिच। फिर गास होआ बदलोखा, एह् बी उं'दा संग्रैह जेह्ड़ा कुंडली 2, ते चार कुंडली संग्रैह इ'नें लिखे दे। और डोगरी भाशा दे बिच जेह्ड़ा इ'नें अपना योगदान दित्ता, एह् हून साढ़ी नमीं पीढ़ी गी लोचदा ऐ कि इ'नें कवियें गी अस याद बी करचै, इं'दा लिखे दा जेह्ड़ा साहित्य ऐ ओह् घर घर पजाचै। डोगरी दे बड़े मते कवि न, म्हान कवि न साढ़े जम्मू कश्मीरा च, खास करियै जम्मू डुग्गर प्रदेश दे, जि'नें डोगरी साहित्य च अपना योगदान दित्ते दा। तां अज्ज साढ़ी बक्खी दा बी the news room 24 आवाज दी पूरी टीम पूरन चंद बडगोत्रा होरें गी अपनी श्रद्धांजलि दिंदी ऐ कि इ'नें डोगरी दे प्रचार प्रसार आस्तै, डोगरी दे मान आस्तै मता सारा कम्म कीता हा ते 99 ब'रें दे होइयै अज्ज इं'दा निधन होआ। चलो, इस धरती पर जेह्ड़े आए दा जाना सारें गै, कोई कम्म अच्छे करियै जा ते लोक सारे याद करदे न। ते अग्गें चलने आं, अज्ज तुसेंगी अस सपना गुप्ता न जेह्ड़ियां साढ़ियां पैह्ली बारी साढ़े मंच पर उ'नें अज्ज गीत इक भेजे दा अपना, मेरिये जी जाने किक्करें गी बूर पेआ। एह् फोक ऐ, डोगरी लोक गीत। एह् अज्ज साढ़े स्टूडियो च आई दियां हां, उं'दे कोला गीत असें अज्ज रिकार्ड करियै ते तुसेंगी सनान लगे आं। सपना गुप्ता हुंदा गीत सुनो तुस, मेरिये जी जाने किक्करें गी बूर पेआ। मेरिये जी जाने किक्करें गी बूर पेआ, ओ मेरिये जी जाने किक्करें गी बूर पेआ, ओ मेरिये जी जाने किक्करें गी बूर पेआ, ओ मेरी किस्मत दा, ओ मेरी किस्मत दा लिखेआ दूर गया, ओ मेरिये जी जाने किक्करें गी बूर पेआ, ओ मेरिये जी जाने किक्करें गी बूर पेआ। ओ मेरिये जी जाने गल गानी सूतर दी, ओ मेरिये जी जाने गल गानी सूतर दी, ओ माया मेरा इ'यां टुरदा, चाल कबूतर दी, ओ मेरिये जी जाने किक्करें गी बूर पेआ, ओ मेरिये जी जाने किक्करें गी बूर पेआ। ओ ओम प्रकाश शर्मा, काका दमालिया होर कमाल दा लिखदे न ओह् बी। इक डोगरी हिप हॉप लिखे दा उ'नें, ओह् ऐ तेरियें पंजेबें दा सुनेआ खन खन। डोगरी हिप हॉप AI दी मदद कन्नै बड़ा जबरदस्त ऐ। एह् बी सुनो तुस, बड़ा मजेदार जे, क्योंकि डोगरी च हून मते सारे लखारी जेह्ड़े ना, ओह् गायक ते लखारी जेह्ड़े न, AI दी मदद कन्नै इस बक्खी आवा दे न और गीत जेह्ड़े न, घर घर पुज्जना बी शुरू होई गेदे न। हालांकि लोक मतियां सारियां चीजां बी बिच दसदे न। इक चीज पर में बी एग्री आं। अज्ज साढ़े स्टूडियो च बी आए दे हे निर्भय सलाथिया ते कन्नै उं'दे कन्नै रवि शर्मा होर आखा दे कि AI कोला कम्म कि'यां लैना ऐ, ओह् बी तुसें गी पता होना चाहिदा। तुं'दी गजल गीतें दे भाव बदलदे निं हैन, बशर्ते कि उसी कमांड देना आनी चाहिदी ऐ। ते जेह्ड़े जेह्ड़े बी AI दा मदद लै दे न इसलै गीतें च, ओह् थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देन कि जेल्लै ओह् कोई चीज भेजदे न, AI कोला करवांदे न रिकार्ड, ते उस्सै स्हाबा दा उ'नेंगी रिकार्डिंग करियै भेजन, ताकि ओह् भाव निं बदलन उं'दे, जो उ'नें चीज लिखी दी ऐ, उ'ऐ केह्ड़ा स्हेई चीज जेह्ड़ी ओह् बाह्र आवै। तेरियें पंजेबें दा में सुनेआ ऐ खन खन, तेरियें पंजेबें दा में सुनेआ ऐ खन खन। खुश होआ रोम रोम नच्चेआ ऐ कण कण, खुश होआ रोम रोम नच्चेआ ऐ कण कण। खिड़े खिड़े हासे सुनी खुश होआ मेरा मन, खिड़े खिड़े हासे सुनी खुश होआ मेरा मन। नच्चेआ ऐ दिल मेरा, नच्चेआ ऐ तन मन, नच्चेआ ऐ दिल मेरा, नच्चेआ ऐ तन मन। मोतियें दे साही दंद करदे न चम चम, मोतियें दे साही दंद करदे न चम चम। खुश होआ रोम रोम नच्चेआ ऐ कण कण, खुश होआ रोम रोम नच्चेआ ऐ कण कण। घुंघरू पंजेबें दे गीत मिट्ठे गांदे ना, छम छम करियै गल्ल समझांदे ना। सिद्धी टन कोर लाई करदे ना टन टन, खुश होआ रोम रोम नच्चेआ ऐ कण कण। घुंघरू दे गीतें कन्नै सुर में बी लाए ना, मिट्ठे मिट्ठे गीतड़ू बी कन्नै कन्नै गाए ना। घुंघरू दे गीत कन्नै सुर में बी लाए ना, मिट्ठे मिट्ठे गीतड़ू बी कन्नै कन्नै गाए ना। कोल गै सनोन सदा खुश रवे मेरा मन, खुश होआ रोम रोम नच्चेआ ऐ कण कण। कदे कदे मड़ो जदूं दूरा सनोंदे न, भज्जियै मन साढ़े चूरा चूर होंदे न। मेरे रब्बा में सुनना ऐ खन खन, मेरे रब्बा में सुनना ऐ खन खन। खुश होआ रोम रोम नच्चेआ ऐ कण कण, खुश होआ रोम रोम नच्चेआ ऐ कण कण। तेरियें पंजेबें दा में सुनेआ ऐ खन खन, तेरियें पंजेबें दा में सुनेआ ऐ खन खन। खुश होआ रोम रोम नच्चेआ ऐ कण कण। ओह्दे बाद च तुसेंगी सनाने अस अखिल ब्राह्मणु होर, असें कल आखेआ कि भाई नमें लखारी जेह्ड़े न ओह् ठंडे पेई गेदे न, ते उ'नें अपनी इक रचना भेजी दी ऐ, मेरा केह् ऐ होनी दे रुक्ख नराले। बहुत जबरदस्त चीज लिखी दी उ'नें, एह् सुनो तुस अखिल ब्राह्मणु दी। मेरा केह् ऐ, तेरा केह् ऐ, होनी दे रुक्ख नराले दिक्ख। मेरा केह् ऐ, तेरा केह् ऐ, होनी दे रुक्ख नराले दिक्ख। मेरी मेह्नत दा सौदा निं करेआं, मेरे हत्थां दे तूं छाले दिक्ख। मेरा केह् ऐ, तेरा केह् ऐ, होनी दे रुक्ख नराले दिक्ख। मेरी मेह्नत दा सौदा निं करेआं, मेरे हत्थां दे तूं छाले दिक्ख। केई आए केइयें औना, जिंदै इत्थै कुसै निं रौह्ना। केई आए केइयें औना, जिंदै इत्थें कुसै निं रौह्ना। भाग नसीब दी गल्ल निं करेआं, करगे मैह्नत तांइयैं थ्होना। केई आए केइयें औना, जिंदै इत्थें कुसै निं रौह्ना। भाग नसीब दी गल्ल निं करेआं, करगे मैह्नत तांइयैं थ्होना। दुनिया उप्पर छाए जेह्ड़े ओह् बादल काले काले दिक्ख, मेरी मैह्नत दा सौदा निं करेआं, मेरे हत्थां दे तूं छाले दिक्ख। मेरा केह् ऐ, तेरा केह् ऐ, होनी दे रुक्ख नराले दिक्ख, मेरी मैह्नत दा सौदा निं करेआं, मेरे हत्थां दे तूं छाले दिक्ख, मेरे हत्थां दे तूं छाले दिक्ख। शुक्रिया। ओह्दे बाद च अमरजीत शर्मा सुंदरबनी हत्थल दे, उ'नें इक गजल भेजी दी ऐ, नेईं से अपने, चलो बगाने ते हैन। बड़ी जबरदस्त चीज लखोई दी ऐ, नेईं हे अपने, चलो बगाने ते हैन। एह् गजल उं'दी, एह् बी सुनो तुस, बड़ी मजेदार। नेईं सेही अपने, चलो बगाने ते हैन, रस्ते बिरान सेही, उ'आं ठकाने ते हैन। भामें कुतै निं पुज्जे, निं पुज्जना असें, भामें कुतै निं पुज्जे, निं पुज्जना असें, मनै च मिट्ठे दे किश नशाने ते हैन। कोई सद्दग असेंगी, मेद कक्ख नेईं, कोई सद्दग असेंगी, मेद कक्ख नेईं, घरा जाने दे उ'आं किश ब्हाने ते हैन। दुखियें दे दुखें दा दुख नेईं मासा, दुखियें दे दुखें दा दुख नेईं मासा, असें अपने भाग अजमाने ते हैन। जिन्ना मर्जी बशक्क जोर ला अग्ग पानी, जिन्ना मर्जी बशक्क जोर ला अग्ग पानी, शैह्र आसें दे असें बसाने ते हैन। रुस्से रौह्न जि'नें रुस्सना सिक्खे दा, रुस्से रौह्न जि'नें रुस्सना सिक्खे दा, आखरी साह् तक असें रुस्से मनाने ते हैन। जिन्नी मर्जी ऐ छिक्कन अपनी ओह् बांह् पिच्छै, जिन्नी मर्जी ऐ छिक्कन अपनी ओह् बांह् पिच्छै, हत्थ प्यार दे असें पक्क बधाने ते हैन। उच्चें बंगलें बशक्क सनोचदा कक्ख नेईं, उच्चें बंगलें बशक्क सनोचदा कक्ख नेईं, हिरखी बोल असें पक्क सनाने ते हैन। ठग्गी चलाकी छूहा दी बशक्क जमानै गी, ठग्गी चलाकी छूहा दी बशक्क जमानै गी, दुनिया बिच अजें बी किश लोक पराने ते हैन। खुशियां बंडदे बंडदे गरीब होई गे आं, खुशियां बंडदे बंडदे गरीब होई गे आं, सौदागर दुखें दे किश घराने ते हैन। यार साढ़े गै असेंगी घुरकदे रेह्, यार साढ़े गै असेंगी घुरकदे रेह्, आखदे लोक इं'दे जराने ते हैन। सुकदे जान ते साढ़ा दोश कोई नेईं, सुकदे जान ते साढ़ा दोश कोई नेईं, हर मौसम दे बूह्टे असें लाने ते हैन। रुस्सी र'वै साढ़े नै बशक्क दानी लक्ष्मी, ओ रुस्सी र'वै साढ़े नै बशक्क दानी लक्ष्मी, हर देआली गी असें घर सजाने ते हैन। नाकामी मजूसी आखर ते मिटग, नाकामी मजूसी आखर ते मिटग, फुल्ल मेदें दे इक दिन मुस्काने ते हैन, फुल्ल मेदें दे इक दिन मुस्काने ते हैन। ते साथियो, एह् तुसें असें सनाइयां एह् रचनां जेह्ड़ियां साढ़े कवियें दियां, जेह्ड़े साढ़े लखारी। अज्ज इक गायिका हियां सपना गुप्ता होर, ओह् पैह्ली बारी साढ़े चैनल दा पर उ'नें अपना गीत बी भेजेआ, अग्गूं बी ओह् भेजदे रौह्ङन हून। ते अग्गें चलने आं हून अस अपने बरादरी कोल, अपने टब्बर कन्नै गल्लबात करचै। ते बाकी इक सवेरे मेरा प्रोग्राम जेह्ड़ा आना, ओह् जरूर दिक्खेओ तुस, टकोह्दी गल्ल। ओह्दे च नीट पेपरें गी लेइयै केह् त्यारियां चला दियां न, ओह्दे पर तुसें मते मजेदार चीज दसगे अस टकोह्दी गल्ल च। ते हून तुसें दस्सने आं कि जय डुग्गर जय डोगरी इक आईडी ओह् लिखा दे, जय डुग्गर जय डोगरी, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ। संजय कुमार, बलदेव राज, लेख राज होर लिखा दे न कि रचना सारें दियां शैल हियां। पद्म श्री मोहन सिंह हुंदी जेह्ड़ी कविता ही, ओह् मती सारी शैल लग्गी, और जेह्ड़े हाकम न अज्ज दे, उं'दे पर सिद्धा कटाक्ष होए दा। बालकृष्ण होर न, सरूप सिंह होर न, अशोक शर्मा न, एह् लिखा दे न कि जय डुग्गर जय डोगरी। अशोक शर्मा होर लिखा दे न कि जेह्ड़ा टीचर एलिजिबिलिटी टैस्ट ऐ, ओह् 3 म्हीने बाद गै होई जाना चाहिदा, 3 साल दा टैम कैह्ली देआ दे? जोगिंदर लाल होर न, पवन कुमार होर न, ओह् लिखा दे न कि चारा मैंह्गा होई गेआ जी। बिल्कुल, जि'यां में तुसेंगी सनाया पैह्ले। वेदपाल शर्मा होर न, ओह् आखा दे अस दिल्ली बैठे दे आं ते दिल्ली बैठियै थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं, बड़ा मजा आंदा। कुलदीप अबरोल होर न, आखा दे दुद्ध 2 रपेऽ बढ़ेआ जी, कुतै 5 ते कुतै 10 बी ऐ जी। डॉक्टर रामपाल शर्मा गलक रामकोट आह्ले न, ओह् लिखा दे न कि सारें दी रचना बहुत बधिया हां। नारायण शर्मा धर्म खूह आह्ले मंदर कमेटी दे, राजकुमार, बिट्टू, गोला, सतवीर, जगदीश, सुभाष चंद्र जी, सुरेंद्र कुमार होर बी लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। गुलशन भारद्वाज, बीएसएफ दे रिटायर्ड जेह्ड़े आए दे न अधिकारी, ओह् लिखा दे न, एआई दी मदद कन्नै गीत अच्छे बना दे न, बशर्ते कि एआई गी कमांड अच्छी मिले ते गीत अच्छे होर बनी सकदे न। ओह्दे बाद च जाकिर हुसैन होर लिखा दे न कि तुस दोधियें दे मगर पेदे ओ महाराज, स्टडी करी लैओ, चारा बी मैंह्गा होई गेदा जी। असें महाराज पैह्लें सनाई ओड़ेआ, फीड मैंह्गी होई दी, हून दुद्ध बी बधाई लेआ तुसें। ओह्दे बाद दर्शन लाल सलोत्रा होर न, जनक राज गुप्ता होर न, पंजाबू राम होर न, पूरन चंद न, विशाल, सुनील सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, रवि डब, मदन डब, रिंकू डब, ओह्दे बाद च अजय डब न, रिंकू डब, रितु डब, गिरधारी सलोत्रा ते शोका करेआने आह्ला ते गोला बजारिये, ब्यासपुर प्रहलाद दी साढ़ी टीम ऐ, ओह् लिखा दे, जै माता दी, जै डुग्गर, जै डोगरी। पवन शर्मा होर न, ओह् लिखा दे न कि तुं'दे कन्नै मिलना चाह्न्ने आं। महाराज, आइयो जदूं मिलना, बहु प्लाजा साढ़ा स्टूडियो ऐ। ओह्दे बाद राकेश शर्मा तृप्त होर न, ओह् लिखा दे कि मंग्हाई कुंभ डैन ऐ, बधदी गै जा दी ऐ ते सारें गी खा दी ऐ। राकेश सिंह ने ते बंटी अनमोल होर न, ओह् लिखा दे, लाला फीड जेह्ड़ी ऐ ना, ओह् 100 रपेआ बधी गेई ऐ बैग पिच्छे। तिलक राज, दलबीर सिंह मन्हास, महिंदर कुमार, मुल्ख राज, प्रिंस नंद लाल, विजय कुमार, प्रीतम लाल, अशोक लंगर, संजय कुमार, अनिल शर्मा, आर्यन अंडोत्रा, संजय मल्होत्रा, राकेश शर्मा लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। हर चीज बधा दी ऐ, मैंह्गी होंदे जा दी ऐ, खाने पीने दा सारा समान मैंह्गा होआ दा ऐ, ते दुद्ध बी मैंह्गा होना, ते देहीं बी मैंह्गा, ते पनीर बी मैंह्गा, हर चीज गै मैंह्गी होंदी जा दी ऐ, ते सरकार जेह्ड़ी ओह् बेबस ऐ। जयराम शर्मा होर न, सुरेश चंद्र अत्री होर न, सुभाष चंद्र अत्री होर न, रामपाल डोगरा होर न, राकेश भगत होर न, भूषण शर्मा न, राजेश सिंह होर न, कुंदन शर्मा होर न, करमजीत सिंह न, कुलदीप राज, मखनू तरसेम, बलविंदर बराल होर लिखा दे, जै डुग्गर, जै डोगरी। और प्रोग्राम तुं'दा सानूं बड़ा अच्छा लगदा, डोगरी दे प्रचार प्रसार आस्तै तुस अच्छा कम्म करा दे ओ, तुं'दा मता मता धन्नवाद जी। ओम प्रकाश शर्मा काका दमालिया होर लिखा दे, नन्नू साढ़ा छाई गेआ नगरोटे आह्ला। और राकेश हुंदा गीत जेह्ड़ा मायूस दा, ओह् बी संदेश देने आह्ला हा। ते होर कन्नै गै लिखा दे न कि कोशिश करो कि जिन्ने बी कवि हैन, ओह् सारे एआई दी मदद च डोगरी स्हेई तरीके कन्नै कमांड देइयै ते रिकार्ड करवान। इमरान खान होर न, सुशील महाजन होर न, एह् बी लिखा दे न कि चारा बधी गेआ ते दुद्ध ते बंदरा बधना। अंजू मनमोहन होर लिखा दे न, टंगी रक्खो जी खड्डो खड्ड। जगदीश सिंह चिब जग्गी होर न, एह् बी लिखा दे न कि हर चीज मैंह्गी होंदे जा दी ऐ ते चारा बी मैंह्गा होआ ऐ ते फ्ही दुद्ध ते बधना ऐ। पवन खजूरिया होर न, सूरज सिंह न, ओह् बी आखा दे फीड दा रेट बधदा जा दा ऐ। सुषमा शर्मा होर आखा दियां, एह् कोह्की डोगरी ऐ? हून समझ निं आई इ'नें कु'दे आस्तै बोलेआ ऐ। रमन दत्ता होर न, ओह् लिखा दे न कि मिल्क एटीएम लाओ ताकि लोकें गी पता लग्गै। आइडिया अच्छा ऐ मिल्क एटीएम दा। दीप सिंह होर न, सुरिंदर कुमार शर्मा न, गीता शर्मा होर न, अमित गुप्ता न, पवन खजूरिया, प्रदीप सिंह, अवतार कृष्ण होर न ते पवन शर्मा होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बहुत अच्छा लग्गेआ। सारे गै कवियें दियां रचनां बड़ियां अच्छियां। मोहन सिंह हुंदी कविता ही जेह्ड़ी हाकमें आह्ली, जेह्ड़ी ओह् बड़ी ही, और मौके दे जेह्ड़े हाकम न इसलै जेह्ड़े सरकार चला दे न, उं'दे पर जबरदस्त कटाक्ष होए दा ऐ। ओह्दे बाद दविंदर राजपूत जम्वाल होर न, संजय वैद होर न, राजेंद्र कुमार न, जरनैल ठाकुर न, बलराज सिंह न, अयोध्या नाथ, चैन कुमार शर्मा होर लिखा दे न कि मोहन हुंदी कविता बहुत अच्छी लगी। कुल पराइयै सारा प्रोग्राम जेह्ड़ा बहुत बधिया हा। जै डुग्गर, जै डोगरी। सुरिंदर सिंह होर लिखा दे न कि दुद्ध 10 रपेऽ, देहीं 20 रपेऽ ते 30 रपेऽ पनीर बधेआ जी। 10 ते 20 ते 30। के आर कुंडल होर लिखा दे न कि मैंह्गाई बधदे जा दी ऐ ते सारे गै रेट बधा दे न ते जै डुग्गर ते जै डोगरी। अजय कुमार ते मोनू शर्मा होर लिखा दे न कि फीड दा रेट चैक करी लैओ ते फिर दोधियें दी गल्ल करेओ। में पैह्लें गै आखेआ, महां, दोधी पिच्छें पेई गेदे न अज्ज। रेट ते बधे दे न भाई, पट्ठे बी मैंह्गे होई गेदे, फीड बी मैंह्गी, हून तुसें बी बधाई लेआ, ठीक ऐ, सारे गै बधा दे न। एलपीजी बधी गेआ, पेट्रोल डीजल बी बधी गेआ, कपड़े बी मैंह्गे होई गे, आटा, चौल, हर चीज, तेल, सब चीजां मैंह्गियां, मैंह्गो मैंह्ग चला दी इसलै। बधाई चलो, खिच्ची चलो कम्म जिन्ना खिच्चना, 2-3 म्हीने गै, ओह्दे बाद पता निं केह् होना इस देश च, समझ निं आ दी। चलो खैर, जो होग दिक्खी लैगे, भुगतना ते है गै। बाकी प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट करेओ, ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।